माता जगत जीता जय काली महाकाली कंकालुणी माता खंडा कर धरिया सही माता जगत जीता बेनी हाथ रे खड़ग धरी माँ काल रूपी माँ पाताल भैरवी प्रकट ही जमा आज पापिष्ट दुर्योधन दुस्सा कर्ण शकुनी बुढ़ा को तो पाद तले मु बलिदान करी रक्त पी जमाई मान कंचा रक्त को रे रे पापिष्ट दुर्योधन दुस्सा कर्ण शकुनी बुढ़ा आस प्रणाम कर भैरवी चरणे माँ भैरवी चरणे बलिदान करी तुम मानू आस बे आस जा हो मते पासरी देले पड़ेबी पड़ेबी बहुत झर झड़ा लगुच ये बाटर पड़ेबी रे बाबा किए पूजा ही हेब हे माँ बंचीगला मनीष उठे टीह कौन हसुचु मोर गुंडिया पानी अंधार हो हसुची उठे ये बाट पलैबी प्रभु मते दया कर प्रभु मते न देखंतु किए भाई माने देख से पापिष्ट बुढ़ा गला कुआड़े बुढ़ा मरी गलानी रे बाबा 3 दिन या कषा सरला आज को 10 दिन को तार दशा काम हेबो आस भोजी को खाई के जीव बुढ़ा को मने पक नहीं धन सुंदरा मने याटर खसी पड़ेबी शोणा देखीदेवे हे बाटर पड़ेबी हे माँ चोर धरुची मते भाई माने खज से बुढ़ा को गला कुआड़े हाँ भाई बेलाल छड़ा बुढ़ा बेसी फुटाणी मारुला भाई चलो खोजा से बुढ़ा को तो ये किल किल कर लेना किसी कर लेना मुझे तो लुचली बे ए भाई ए बुढ़ा इे गले आरटी अच्छे कि सी बाड़े गले पुलिस वाला कुआटर पलैबी आमर पुलिस आज भी सांगे सामने बसती कौन करी कुआटर पलैबी रग मा कहीं एमती हो तुई भणजा दुसा ए भणजा
ই বাটু আরম্ভ করলে তোতে 1 নম্বর তিতিরিয়া খেচ, হ্যাঁ 2 নম্বর হব দুর্যোধন ভঞ্জা, 3 নম্বর হব কর্ণ ভঞ্জা, মুই এবি 4 নম্বর হব। হ্যাঁ দেখি শলা পাপি দুর্মুখী শলা মানে খালি ସବୁବେଳେ পর কপট চিন্তা কর তম মানে মু গোটে ধর্মী ডকরা মু খালি টিকে বুদ্ধি দଉଥିଲି ତମକୁ ସେଇଟା ପାଇଁ ପାପ ଏ ଶକୁନିକୁ ଏ ଯେତେ ବସନ୍ତି ସମସ୍ତେ ରିସା, ହେଁ ଖାଲି ବୁଦ୍ଧି ଟିକେ ଦଉଥିଲି ମୁଁ ଆଉ। ରେ ନାଗ ଛୁଆ ମାନେ ମାର ଏ ଶଳା ମାନଙ୍କୁ, ଏ ମାନେ ମରିଗଲେ ମୁଇଁ ହେବି ହସ୍ତିନାପୁର ରାଜା। କି ରାଜା ଜାଣିଛ? ଶକୁନି ରାଜା। ମୁଁ ରାଜା ହେବି, ହଗିବି, ମୋର ହଗଲାଟା ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଫିଙ୍ଗେଇବି। ଚିହ୍ନାନ୍ତି ମତେ ଆଉ। ଭାଇ এই বুড়া বেশি ফুটানি মারুছি, ধর প্রথমে এই বুড়াকে বলিদান করিবা। এ বন যায় থাও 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 রে, এ বাবা এ মা থাও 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 রে, থাও কইলে রে শালা নাগ ছুয়া, বুড়াকে মারিছ তোম মানে কিড়া ହେଇକି মরব। হ্যাঁ বুড়াকে মারব তুমি, কিড়া ହେଇକି মরব তোম মানে হেলা। অভিশাপ দেইতেবি মো কথা লাগি যাব, বুঝিল? মারুছ মতে, হ্যাঁ ভণজা তোতে 1 নম্বর বলছিলি, মুই হচ্ছি 1 নম্বর। না না কেই মো কথা বুঝবে নাই, কালী কাকু টিকে স্মরণ করবি। হে মা কালী, মা গো, হে মা, মা জিত্রি বাউড়ি লাটা মুন্ডি ডেঙ্গো মান্ডি লামো চন্ডি কুকুর গন্ডি জিউতা রান্ডি সুটি ভেন্ডি, এ মা চিকেন খাই মটন খাই মা গু খাই মুত খাই, মা মা তোর খন্ডা সাথে পুজলে বলে মা ই 3 জনের মন খট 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 ছিন্ডি যাও মা, মতে পুজলে মোর মুন ন ছিডু গো মা, মোর মুন ন ছিডু, মোর মুড কো লুয়া বনাই দিও মা, যেতে রেতে তেলে মিশন ন লাগু গো মা। এতকি দয়া করে মা, মু সকাল সকাল তোতে আসি পূজা করবি মা, মতে ছাড়ি দে মা। মু গোটে ধর্মী বুড়া মা, ধর্ম বুড়া মু, কার কেবে কিছু অনিষ্ট করি নাই মা, খালি এই পাপিষ্ট মানুষ বুদ্ধি দଉଥିଲି ଆଉ, ସେଇଟା ମୋର ପାପ ଆଉ। ମତେ ଦୟା କର ମା, ଦୟା କର ମା, ଦୟା କର। রে কুত্রি এতে বুঝাଉଛି বুঝু নুহে, না না এ ବି ବୁଝୁ নাই। ଗୋଟେ କାମ କରେ, ମୋ ଭଣଜା ମାନେ ତ ଇଆଡ଼େ ମୁଣ୍ଡ କରି ଶୋଇଛନ୍ତି, ମୁଁ ତାଙ୍କର ମୁଣ୍ଡ ବାଟେ ଗୋଡ଼ କରିବି, ଗୋଡ଼ ବାଟେ ମୁଣ୍ଡ କରିବି। ବୁଝିଲେ ବୋଲେ ମୋର ଗୋଡ଼ ଛିଡ଼ବ, ରିକ୍ସା ରୁକ୍ସି ମିଶା ଚଲାଇବି ଆଉ। হ্যাঁ কাই রে ভণজা ইয়া টিকে আসিলু, হ্যাঁ ইয়াড়ে গোড় করবি, ইয়াড়ে মুন্ড করবি ଆଉ। কাই রে নাগ ছুয়া মানে আরম্ভ কর, কি মাতে মোর গোড় কাটা হি ফের এ রো রে শালা রো কাই দিতি এ বাবা। হে মা পাতাল ভৈরবী পি জামা, এই পাপিষ্ট কুলাঙ্গার দুর্যোধন দুঃশাকর্ণ শকুনি গুড়ার রক্ত পিজা, আজি তো খড়গ ঘাতে এমানଙ୍କର କରୁଛି শির ছেদন। সম্ভাଳରେ মূর্খ দুর্যোধন দুঃশাকর্ণ শকুনি গুড়া, সুমরণ করতে বৈষ্ঠ দেবতা কি আসি বঞ্চাইবি তোমানଙ୍କୁ। এই সম্ভাଳ সম্ভাଳ সম্ভাଳ। ଏମାନେ ତୋର କି ଦୋଷ କଲେ, କାହିଁକି ଦଣ୍ଡ ଦଉଛୁ ନିର୍ଦ୍ଦୋଷୀ ମାନଙ୍କୁ ଆଣି? ଏମାନେ ନିର୍ଦ୍ଦୋଷୀ ନୁହନ୍ତି ମାତା। ଦୁଷ୍ଟ ରାଜା ଦୁର୍ଯୋଧନ, ମୂର୍ଖ ଦୁଃଶାସନ, ଖଳ ବୁଦ୍ଧିଆ ମନ୍ତ୍ରୀ ଶକୁନି ବୁଢ଼ା କର୍ଣ୍ଣ ଆସିଥିଲେ ଗୌତମ ତୀର୍ଥରେ ସ୍ନାନ କରିବା ପାଇଁ। ନାଗ ଛୁଆ ସହିତ ମୁଁ ଖେଳୁଥିଲି ଘାଟେ, ନିନ୍ଦା ଅପମାନ କରି ମତେ ମାରୁଥିଲେ ବାଟେ। ଯୁଦ୍ଧରେ ପରାସ୍ତ କରି ମନେ ବାନ୍ଧି ଆଣିଛି ମା, ମା ଭୈରବୀ ଚରଣ ନିଶ୍ଚୟ ବଳିଦାନ କରିବି। ଏଇ ସମ୍ଭାଳ ସମ୍ଭାଳ ସମ୍ଭାଳ। আরে তো বুঝুনু কাহিঁকি, এমানে হচ্ছন্তি তো বাপাଙ୍କର কুଳ ଭାଇ, এমানে তোর বাপা হেবে, এମାନଙ୍କୁ মারি কি যশোর জীব। হে মা কাଳରୂପୀ, মা পাতাল ভৈরবী, তুমি অন্তর্ধান হয়ে যাও মা। তোমাকে মো হাত जोड़ुछि, কথা দଉଛି মা, দিন না দিনে ମୁଁ তোমাকে নিশ্চয় নরবলি দেবি, নরবলি নিশ্চয় দেই। মা চালি যাও তুমি, কিছু দিন পাই মানে বঞ্চিବାକୁ দিও মা, চালি যাও।
ଭଣଜା ଦୁସା ଟିକେ ଦେଖିଲୁ ଭଣଜା ଗଲା କି ଅଛି? ହଁ ମାମୁଁ ଚାଲିଗଲାଣି, ମାମୁଁ ଚାଲିଗଲା ତ। ମତେ କଣ ବୋଲି ଭାବୁଛି ସେ? ହେ ଚିନିନି ଶକୁନିକୁ କଣ ଭାବୁଛି ମତେ? କାଇଁ सोळा काळी तुई काळी एले मुई पर दिन सोळा काळी तुई मोर भंजार गोड़ को बंधन पके दिखिना जाई ए भंजा सोळा काळी तुई आज एले मुई टिपर दिन सोळा आबे सोळा देखा देखी हेबा सोळा माइकिना बोली तोते छाड़ी देली नइले तोर जीव को काटती और फुली मन संगे चाकना करी खाइती सोळा आबे सोळा देखा देखी हेबा मामू मामू चोर गला पर कुकुर भकिला पर कथा होछ तमे तुम गोटे लाज लागु नै मामू की लाज मु कोन डरवा लोक मु कोन डरवा लोक हैं चिनिनु सकुनी को हैं चिनिनु मारी होतला मामू ए भणजा सत्री एरिया आसी की हैं ओ मामू आउ तोरे आसे मामू आसु आसु मुई कोन ताको डरुची ए डाक डाक ताको ए बेटा अबे सोळा काळी देखा देखी हेबा तू यार मुई या तो मामू कोन देखि कि लुचि तो मामू ए भणजा सत्री आसी की रे हां मामू सीटा एमि छिना कोई देली सत्री आसीले मुरी जीवी मुई ए भणजा चुप चाप रहता मामू हमकु की रक्षा कला भणजा ए देखु छ मामू मामू देखो मामू ठीक समय स्त्री लोकटा आसी हमकु रक्षा करिछि बाबा रे सुंदर हैं माँ ए माँ किए तमे माँ मते तुमको देखी आज मोर माँ कथा मने पड़ुछि तुम ठीक ठीक समय आसी नथिली एते बेले हम पूजा ही समान तीन तीन गंदा ही थांतु किए माँ तुमर घर कोठी तुमर बाबा किए तुमर माँ किए तुमर दादी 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 किए को हैं लेखर तुम भाई बहू हिबे सही कथा दिन ना दिन निश्चय जानी जीवो लेखरे तुम भाई बहू बोलेटा भीमर माइकिना नुहे तो भणजा हैं हाँ मामा ताकू तो आमे गरल विष दे मारिकी फेंगी देइथिलु से केमिति आसिला केमिति बंचिला केमिति भर्जर थिला पुणी तार केड़े बड़ पिला हाँ रे भणजा कहू नथिली तार माड खाइले मते भीमर माड खाइला पर लागुची बोली भीमर बेटा पाई तो समान देला उपरे दउथिला हैं बाबुरे बेलाळ ए माने को मारी छाड़ी दे क्षमा मागी तते जानतो ही माने जारे मूर्ख निर्लज लाज दुष्ट दुष्टा दुर्योधन मो बापांकर भाई बोली छाड़ी देली जदि आउ केबे एमिति कुकर्म कले आसी मुन्न मोडी जीवन नेबी तुम मानकर नाई रे नातिया नाई आउ केबे एमिति कुकर्म करबोनी बुझिलु तू मते जानिनु रे तू मुई तो रजा तुई मोर नाती नइले कोन एंती कइतु ए आले ओजा बोली डाकी देखतो आले तोर पाके तो डाका बाटा नहीं इटिया आ मोर अच्छा पाके डाका ना रोबी लाव नहीं अच्छा कूटी गला तोर कथा अच्छा ये राजा ये मोर धन मोते ओजा बोलबा को किए नथिले रे धन आज तू मोते ओजा डाकली मोर काल जाई अटकी लागला रे मोर धन आटिके पाइबी रे धन आ मोर नाती दुई कुंटल पर हसुरे बाबा मोर पर बरकस बुढ़ा बोली चिटेकली तते हैं आमे जाऊ छु बाबा हैं दिने मने पखेबू मते ओजा टिके रुओ गला बेले दी गाल दी थापड़ नहीं की जाओ ओजा नाई रे धन मुई फांपड़ खाई नहीं तोर बाबा दूसक दीटा दे धरी थाउ मामू तमे धरी था मामू घरे गले बंटा करी खाइबा नाई रे भंजा मते धरबा को जागा नहीं मोर पेट फुल हो जाइछि मोर पीटी फुल हो जाइछि मोर फेंडा मिसा फुल हो जाइछि खाली मुंह टिके बाकी अछि एटी तो धरले बोले पूरा चीनी पारबो नहीं एटकी ढुढुरा फुलबो हैं नियो जा
মনে পকাইব কেমিতি নাতিয়া সহিত সাক্ষাৎ হয়েছিলা আরে নো নো বাপুরে বেলাল চাল ধান সকালু কিছু খাইনু ঘরকু যা অন্ন ভোজন করিবু হ্যাঁ মা চাল ভাই মানে চাল ঘরকু যা হ্যাঁ ভাই বেলাল চাল द्रौपदी सुंदरी काखे कुंभ धरी आसई जल घाटरू से जल भरी मनोहर से वीरभद्रा नदी आसे स्वर्णकुटीर निज बासे सुलक्षणी महासती कामिनी दिन काटे एका एका ओटे मो भाग्य लेखा पंचपति जाइछंती खोजिबा जीविका फलमूल पाई बनस्ते गले से एका छाड़ी मते ए गिरिवन पर्वते से फल खोजिबा निमंते भगवान द्रौपदी राज्य कन्या यज्ञशिनी राजा झी हो आज भोगुची दुख पांचपति थाई मु सुख न पाइली केबे अन्न बिना फलमूल खाई बीती जाए दिन हे अंतर्यामी नारायण आउ मते केते दुख दियो प्रभु भाभी पार नहीं मने मो स्वामी को आसवा समय हेलानी चुली जाली मु कंदमूल भुंजीबा व्यवस्था करे आसिले मोर पांचपति आनंद करिवे भोजन हेमंत भाविन द्रौपदी सुंदरी रांधे हांडी बसाइल रांधे हांडी बसाइल आसिले मो स्वामी से पंच पांडव सुखे करिबे भोजन सुखे करिबे भोजन एकाले जय दत्त सुरत सेन सुत
খোঁজি সে বন পর্বত ন পাই মনে ব্যস্ত শশে হই আরত পানি সে খোঁজি খোঁজি আসে দ্রৌপদী পাশ কহে রে সুন্দরী মতৃষা নিবারি মো আশা কর তু পূরণ মো আশা কর তু পূরণ দেখি তোর ধন যুবা যৌবন মন লাগে উছন মন লাগে উছন কি ପିଇବାକୁ ପାଣି ଟିକେ ମିଳିପାରିବ ଏ ଘରେ କିଏ ଅଛ କି ପିଇବାକୁ ପାଣି ଟିକେ ମିଳିପାରିବ ଆରେ କେହି ପୁରୁଷ ପିଲା ନାହାନ୍ତି ବୋଧେ ଏ ଘରେ କିଏ ଅଛ କି ଜୟଧ୍ରଥ ତମେ କେତେବେଳେ ଆସିଲ ଆଉ ଭଉଣୀ ଦୁଶୀଳା ଦେବୀ ଭଲରେ ଅଛନ୍ତି ତ ତା କଥା ଛାଡ଼ନ୍ତୁ ତମେ ଦେଖିଲେ ଭାରି ଦୁଃଖ ଲାଗୁଛି ସେଦିନ ପାଞ୍ଚପତି ଗଲେ ଲାକବିନ୍ଧା ସ୍ୱୟଂବର ସ୍ଥାନେ ଅର୍ଜୁନ ଲାକ ବିନ୍ଧିଲା ବୋଲି ତାକୁ ଦେଇଦେଲେ ନଚେତ ମତେ ଦେବାର ପ୍ରସ୍ତାବ ଥିଲା ଏ ସୁନ୍ଦରୀ ତମ ପାଇଁ ମୋ ମନରେ ଏବେ ବି ଜାଗା ଅଛି ଆରେ ଆସ ମୋ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ କର ଆରେ ଆସ ସୁନ୍ଦରୀ ଆରେ ଆସ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ କି ନକୁଳାଙ୍ଗର ପାପିଷ୍ଟ ଜୟଧ୍ରଥ ତୁ ଆମର ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଲୋକ ଏ କଥା କହିବାକୁ ତତେ ଲାଜ ଟିକେ ଲାଗୁନି ଲାଜ କଣ ମ ଷୋଳର ମାଇକିନା ତମେ ମୋର ଶାଳୀ ହେବ ପରା ପାଞ୍ଚପତି ପ୍ରୀତି କରୁଛନ୍ତି ମୋ ସାଙ୍ଗରେ 6 ଜଣ ହେଇଯିବା ଆରେ ଆସ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ ଧରିଛୁ ମା ଦେବୀ ତମ ଚନ୍ଦ୍ର ବଦନେ ଆରେ ଆସ ପାପିଷ୍ଟ କୁଳଙ୍ଗାର ଲେଖାର ମୁଁ ତ ଭଉଣୀ ହେବି ଏ କଥା କହିବାକୁ ତତେ ଲାଜ ଶରମ ଟିକେ ଲାଗୁନି ଚାଲିଯା ମୋ ସାମ୍ନାରେ ଚାଲିଯା ନହେଲେ ମୋ ପାଞ୍ଚପତି ଆସିଲେ ତୋର କି ଅବସ୍ଥା ହବ ଜାଣିପାରୁଛୁ ତ ଆରେ ଏ ଦ୍ରୌପଦୀ ଡାର୍ଲିଂ ଆଉ କେତେ ଦିନ ଏମିତି ଶୁଖିଲା କାଟ ବହି ବହି ତୋ ଜୀବନଟାକୁ କାଟୁଥିବୁ ଲୋ ଚିନ୍ତା କର ମାନେ ମୋ ଆଡ଼କୁ ଟିକେ ପାଦ ବଢ଼ା ମୁଁ ତତେ ଫୁଲରେ ସଜେଇ ରାଣୀ କରିକି ରଖିବି ରାଣୀ জয় ধ্রত কহে আরে নারী রতন কলে ধরি মুখে তর দেবী চুম্বন দেই প্রেম প্রীতি দান আশা কর পুরাণ মারে মদন বাণ ধরা দিও সুন্দরী মো কথা মান প্রীতি দেই আশা বারে কর পূরণ মতে চাঁদের পাপিষ্ট জয়ধ্রত নহেলে মারি বিলাত কহিবি আসিলে পাণ্ডব ভাঙ্গিবে তো বড় হাত আসিলে পাঞ্চপতি হেব তর গতি ঘেনিবে তো জীবন স্বামী মবীর বলিষ্ঠ ভীম অর্জুন চালি যা কহুছি মান সাই রঞ্জন
कल्याण मो पांच पति असले तोर की अवस्था अब जान पारछु जाडी से सुंदरी एई मर्त्यपुर जन्म होई दिन दिन देवता हेले मध्य मरई मरण भय कोन मो जीवन कले चली जा पछे किंतु न छाड़ी तते आस चंद्रमुखी चुमा टिके देवी धरि तुम चंद्रमा बदने आशा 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 हेलो चालिया पर्वत को टाणीबा को साहस कलु केमिति बे अबे सळा भीम तू पुणी आसी गलु आउ किछि समय थिले सब काम सारी देई थांती गजई काई चुकले मार चार भागरे मुसानाटा लगाइছো हाजीता हत्ता गड़ भागी देबे पांचाली सहित तो दुष्कर्म करबा को चाहुतिलो अबे दुष्ट मारे कई नथिबार देखि मते जबरदस्ती करबा चेष्टा करतिला मारे कुलांगारक आले तोते आदि चाली दिले जीवन रे मार देबी रहिजा भीम रहिजा भीम रहिजा भीम काय की पेटु जतर जतर बिरुकु स्वाई धर्मराज
এই জয়দত্ত ପାଞ୍ଚାଳି ସହିତ ଦୁଷ୍କର୍ମ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲା ମୁଁ ଠିକ ସମୟରେ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ଭାଇ ଏଇ ଜୟଦତ୍ତକୁ ଆଜି ଛାଡ଼ିବି ନାହିଁ ଭାଇ କଥା କହି ଅନ୍ୟାୟ ଦୋଷ ହେଲା ତାର ମୂର୍ଖ ମାନଙ୍କର କିଛି ନଥାଏ ବିଚାର କିଛି କରି ନାହିଁ ତ ଯଜ୍ଞସିନୀଙ୍କର ନା ସ୍ୱାମୀ ମାତ୍ର ସେ ପାପ ଚିନ୍ତା କରି ହୋଇଛି ପାତକି ମୋତେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ଧର୍ମରାଜ ମୋତେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ନ ଜାଣି ଭୁଲ କରିଦେଇଛି ଭୀମହସ୍ତରେ ମୋତେ ରକ୍ଷା କର ମୁଁ ପାଣ୍ଡବଙ୍କର ଦାସ ହେଇକି ରହିବି ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ ଭାଇ ଭୀମ